मां इम्तियाज़ फुल चैप्टर नंबर 1 मां सां ॻाल्हाईंदासीं डेफिनेशन ऑफ फिज़िक्स ते। डेफिनेशन ऑफ फिज़िक्स खां अॻु में असां जेको आहे ॻाल्हायूं था असां साइंस ते। ऐं साइंस जॾहिं असां ॻाल्हाईंदासीं त उनजो मतिलबु आहे टू नो ऐं उनजो मतिलबु आहे ॼाण। हाणे फॉर एग्ज़ाम्पल जेकॾहिं असां वठणु था चाहियूं नेचर ऑफ फिनोमेना। हाणे नेचर ऑफ फिनोमेना खे असां जेकॾहिं ॾिसंदा था वञूं त उन में कुझु शयूं अचनि थियूं पियूं, उहे कहिड़ियूं कहिड़ियूं आहिनि जेके असां साइंस में ख़बर पवंदी त साइंस में छा छा आहे। हाणे जीअं सपोज़ कयूं था जीअं बारिश आहे त उहा कीअं माना हुनजो झुड़ ठहे थो, कहिड़े नमूने सां हुनजी बारिश पए थी ऐं कीअं ज़मीन ते किरे थो। जीअं ॾींहुं जेको आहे राति में कन्वर्ट थिए थो ऐं ॾींहुं हुन में राति में कन्वर्ट थिए थो, उहा असांजी साइंस आहे। को बि महांगो आहे उहो कीअं वण हेठि किरे थो, उहा असांजी हुन में शामिलु थिए थो। ग्रोथ ऑफ प्लांट आहे त उहो कीअं थो ग्रोथ थिए, उहो बि साइंस ई असांखे ॿुधाए थी। मोशन ऑफ बॉडीज़ आहे, कीअं का बि बॉडी मूव करे थी, उहा बि असांखे इन में आहे। या बर्निंग ऐं फ्रीज़िंग पॉइंट आहे असांजी, या कहिड़े नमूने सां फ्रीज़ थिए थो, उहा बि असांजी साइंस ॿुधाए सघे। ऐं फॉर्मेशन ऑफ सोलर सिस्टम आहे, उहा असांखे ॿुधाईंदो त कहिड़े नमूने सां सोलर सिस्टम जेको आहे इहो साइंस ई असांखे ॿुधाए थी पई। जेको असांखे साइंस जेकी आहे हक़ीक़त में जेको आहे उहो ॿिनि शयुनि में असांजी कन्वर्ट थींदी थी वञे पई। हिकिड़ो जेको आहे बायोलॉजिकल साइंस आहे, ॿियो फिज़िकल साइंस आहे। बायोलॉजिकल साइंस जेकी आहे उहा असांखे ॿुधाए थी द स्टडी ऑफ लिविंग थिंग्स, यानी लिविंग थिंग्स जे जेकी स्टडी आहे हुनखे असां चवंदा आहियूं। फिज़िकल साइंस जेकी आहे द स्टडी ऑफ प्रॉपर्टीज़ एंड बिहेवियर ऑफ नॉन लिविंग थिंग्स, यानी जेके बि नॉन लिविंग थिंग्स आहिनि उन में असांजी फिज़िकल साइंस जेकी आहे उहा काउंटेबल आहे। हक़ीक़त आहे फिज़िकल साइंस में जेको असांजो सब्जेक्ट आहे उहो उनजो इहा कारजे थी फिज़िक्स। हाणे फिज़िक्स में जॾहिं असां ॻाल्हाईंदासीं त फिज़िक्स जेकी आहे उहा ॿिनि शयुनि जे रिलेशनशिप जेको आहे उहो ॾेखारे वञे थो पियो। हिकिड़ो जेको आहे उहो आहे मैटर, ॿियो आहे एनर्जी। इन ॿिनि जे दरमियान जेको आहे असांखे इहो रिलेशन ॾेखारे थो। हक़ीक़त इहा आहे फिज़िक्स जी डेफिनेशन असां ॾिसंदासीं त उहा आहे एक्सपेरिमेंटल साइंस। हाणे एक्सपेरिमेंटल साइंस में जेके असांखे अचे थो पहिरियों उहो अचे थो ऑब्ज़र्वेशन, ऑब्जेक्ट ऑब्ज़र्वेशन था चऊं। ऐं ॿियो जेको आहे एक्सपेरिमेंटल जेको आहे ऑफ नेचर फिनोमेना, यानी को बि शइ असां ॾिसूं था पहिरियों ऑब्ज़र्व कंदासीं ऐं उनजी जेकी आहे असां मेयरमेंट कंदासीं। हाणे नेचर जेको मेयरमेंट आहे, सपोज़ कयूं जीअं पहिरियों असां पढ़ी आयासीं त बारिश कहिड़े नमूने सां पए थी पई, ॾींहुं जेकी आहे उहो राति में आहे, राति जेको आहे ॾींहं में कन्वर्ट थिए थी। इन्हनि जी मेयरमेंट असां कहिड़े नमूने सां करे सघूं था 24 कलाकनि में, या इहे शइ। या जेको असांजो अंब जेको आहे उहो वण मां किरे थो, उहो कहिड़ी स्पीड सां किरे थो, इहा इन जी मेयरमेंट आहे जेके असांखे ॿुधाए थी। को बि लो आहे उन ते रस्टिंग थिए थी पई, उहा शइ असांजी मेयरमेंट करे सघूं था। बाहि आहे कीअं थी बर्निंग थिए, फ्रीज़िंग जेकी आहे उहा कीअं थी थिए, उनजी उहा शइ करे थिए। सोलर सिस्टम आहे कीअं उनजो 360 ॾींहंनि में मूव करे थो, उनजो सॼो सिस्टम जेको आहे असां करे सघूं था पिया। इहे सभु शयूं जेके बि आहिनि इहा इन जी जेकी असां मेयरमेंट आहे उहा असां हिन में काउंटेबल असां करे सघूं था पिया। या हिन जो जेको रेडियस आहे सोलर सिस्टम में उहा शइ असांखे ख़बर पवंदी त उहा कहिड़े न कहिड़े नमूने ते असां शयुनि ते ब्रीफली जेको आहे डिस्कस करे सघूं था पिया। हूअं बि असां ॾिसंदासीं त मुख़्तलिफ़ शयूं जेके आहिनि असांखे उहा शइ जेके प्लांट्स आहिनि उहो ग्रोथ कीअं कंदा आहिनि, इहे वग़ैरह शयूं आहिनि। असां चऊं था जेकॾहिं फिज़िक्स जी डेफिनेशन में त उनजो हिकिड़ो ई असां ॾिठोसीं त जेको आहे मेणबती वारो माचिस जी तीली आहे उन में। ऐं फिज़िक्स जी डेफिनेशन्स में बि उहो काउंट आहे त ब्रांच ऑफ साइंस विच डील विद द स्टडी ऑफ मैटर एनर्जी एंड देयर मेच्योरिटी, यानी असां ॿिन्ही शयुनि जो रिलेशन ॾेखारे थो फिज़िक्स में। कहिड़ो कहिड़ो जीअं असां जेकी आहे उहा माचिस जी तीलीअ में असां ॾिठोसीं, उहा शइ हिन में मौजूदु आहे जेकी मैटर ऐं एनर्जी जी सूरत आहे। हाणे जेकॾहिं सपोज़ कयूं था दुनिया जेकी आहे उहा असांजी ॿिनि शयुनि में जी ठहियलु आहे, हिकिड़ो मैटर ऐं एनर्जीअ जी ठहियलु आहे। ऐं टी कंहिं बि शइ जी उन में को वास्तु आहे ई कोन जेको असां वठूं खणी असां जेकी शइ चऊं था। यानी इन्हनि ॿिनि शयुनि जो जेको रिलेशन आहे उहा हिन ॿिनि शयुनि में कन्वर्शन आहे, यानी म्यूचुअल इंटरसेक्शन आहे। त मैटर एनर्जीअ में ऐं एनर्जी जेकी आहे उहा मैटर में जेकी आहे उहा कन्वर्ट थिए थी पई। हाणे जीअं मां जेको आहे असां ॾिसूं था ॿी शयूं जेके आहिनि उहे कहिड़े नमूने सां कन्वर्ट थी सघनि थियूं पई। हाणे असां जॾहिं कन्वर्ट थींदासीं त लाज़िमी आहे हिकिड़ो जेको आहे इन्हनि शयुनि खे ॾिसंदासीं त उहो उन में कहिड़े नमूने सां डिफाइन करे सघूं था, उनजो कहिड़ो नमूनो इहो रखूं था। जीअं सपोज़ कयूं असां अगरि माचिस जी तीली ॾिठीसीं त माचिस जेको आहे उहो असांजो मैटर आहे ऐं इहो माचिस जी तीली जेको आहे उहो मैटर आहे ऐं जेकी बाहि आहे उहा असांजी एनर्जी आहे। यानी हिते मैटर जेको आहे उहो एनर्जीअ में कन्वर्ट थी वियो त असांखे इहा शइ ख़बर पए थी त इहा एनर्जी आहे ऐं कहिड़े नमूने सां इहा शइ कन्वर्ट थिए थी पई, जेको असांखे इहा शइ ॾसी नथो वञे पियो। यानी बाहि जेकी आहे उहा असांजी हिन जॻह ते उहा छा आहे एनर्जी आहे ऐं तीली जेकी आहे उहा असां वठूं था उहा उन में आहे।
पर हक़ीक़त इहा आहे त इहा एनर्जी जेकी आहे कंप्लीटली न आहे असांजी कंप्लीटली जेकी आहे उहा जेको मैटर जी एनर्जी मैटर में कन्वर्ट थिए त उहो असांजो अलॻि प्रोसेस में चऊं था जंहिंखे असां पेयर प्रोडक्शंस चऊं था जंहिंमें आइंस्टाइन ई बराबरि mc² में चऊं हीउ हिकिड़ो गामा रेज़ आहे जेको गामा फोटान आहे यानी हीट जो फॉर्म आहे उहो न्यूक्लियस जेको आहे क्रॉस थो करे त उन मां असांखे ॿ शयूं मिलनि थियूं त हिकिड़ो जेको आहे असांजो इलेक्ट्रॉन ऐं ॿियो जेको आहे उहो पॉज़िट्रॉन जेको आहे उहे टुड़ी करे असांखे ॿिनि मिलंदा इलेक्ट्रॉन ऐं प्रोटॉन जेको आहे उहो असांजो ईअं खणी चऊं त सालिड बॉडीज़ में असां वटि मिले थो पियो ऐं जेको असांजो गामा रेज़ आहे उहो असांजी जस्ट एनर्जी आहे यानी हिते कन्वर्सन जेकी आहे उहा थिए थी पई अचूं था ब्रांच ऑफ फिज़िक्स ते त उहो बेसिक जेको फिज़िक्स जूं ॿ ब्रांचिस आहिनि जेके असां वठूं था हिकिड़ो क्लासिकल फिज़िक्स आहे ॿियो जेको आहे मॉडर्न फिज़िक्स आहे जेके असांखे हिन जॻह ते मौजूदु आहिनि हाणे क्लासिक फिज़िक्स में जेको असां वटि अचे थो जेको आहे जीअं ऑप्टिक्स आहे थर्मोडायनामिक्स आहे इलेक्ट्रिसिटी आहे वग़ैरह वग़ैरह मॉडर्न में जेको असां ॾिसंदासीं त उहा रिलेटिव आहे न्यूक्लियर आहे मॉलिक्यूलर फिज़िक्स वग़ैरह इहे शयूं अचनि थियूं क्लासिकल जेको आहे उहो 19th सेंचुरी खां अॻु में आहे उन में ॿिनि साइंटिस्टनि वॾो किरदारु अदा कयो हिकिड़ो गैलोली ॿियो न्यूटन आहे ऐं 19th सेंचुरीअ खां बाद में जेको आहे उहो नयो जेको आहे ॿिनि खां वधीक साइंटिस्ट ज़िक्र कयो जंहिंमें आइंस्टाइन पुअल रदरफोर्ड वग़ैरह जेको आहे जेके असां चऊं था पिया अचूं था हिन जी जेकी बेसिक जेकी असां चऊं था उन सभु जेके आहिनि ब्रांचिस असां वठंदासीं त जंहिंमें असां मैकेनिक्स आहे इट इज़ द स्टडी ऑफ मोशन ऑफ ऑब्जेक्ट इट इज़ कॉज एंड इफेक्ट आहे यानी का बॉडी आहे उन जो मोशन जो जेको ऑब्जेक्ट आहे उहो कहिड़ो आहे यानी उन में जेको सबबु आहे इफेक्ट आहे काज़ आहे उहो कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं थियनि थियूं भई उहो असांखे हिन जॻह ते असांखे मिलंदो मैकेनिक्स में जेको आहे असांजी यानी असां जेकी ॻाल्हि कंदासीं उहा डेफिनेशन्स जे मुताबिक़ हलंदी सपोज़ कयो हीउ हिकिड़ो शख़्स आहे जेको बॉल आहे हुनखे फुटबॉल उनखे इहो किक करे थो यानी इन में बॉडी में जेको आहे मोशन ॾियाराए थो त उहो जेको उनजो इफेक्ट पए थो पियो उन दीवार ते काज़ कहिड़ो आहे लत हणणु आहे ऐं इफेक्ट किन ते पवंदो वञी असांजो दीवार ते ज़रूरी न आहे त इहो ई शइ एग्ज़ाम्पल वठिजे का बि गाॾी आहे रोड ते हले थी पई उनजो कहिड़ो असरु पए थो पियो उहा शइ असांखे काउंट कंदी उनजो इफेक्ट केतिरो पए थो पियो उहा शइ असांखे इन जॻह तां असांखे ख़बर पवंदी त मैकेनिक्स जो सबबु कहिड़ो कहिड़ो आहे जेको असां अचे थो या असां या तव्हां ज़मीन ते हलूं था उनजो बि इहो मिसाल असां वठी सघूं था जेको आहे मैकेनिक्स में जेकी काउंटेबल आहे मुख़्तलिफ़ शयुनि ते यानी हाणे इन जॻह ते असां इहो ॾिठोसीं त मोशन ऑफ ऑब्जेक्ट जेको थियो उहो लत लॻण सां जेको आहे उहो असांखे चए थो यानी का बि शइ जेकी मूव करे थी उन में असरु पवंदी नेक्स्ट जेकी असां ॾिठूं था उहा आहे असांजी हीट जेकी आहे उहा हीट जेको आहे इम्पॉर्टेंट आहे यानी असां जॾहिं असां जेको आहे वठंदासीं उन जी डेफिनेशन त चऊं था त डील विद द स्ट्रक्चर या नेचर ऑफ हीट आहे यानी नेचर ऑफ हीट मोड ऑफ ट्रांसफर माना जेके हिकु जॻह खां ॿी जॻह ते हीट कहिड़े नमूने सां ट्रांसफर थिए थी उनजो असां पढ़ंदासीं इफेक्ट ऑफ हीट जो असरु जेको आहे उहो कहिड़ी जॻह ते आहे जेकॾहिं असां वठूं था त इहा हीट बि जेकी आहे उहा फिज़िक्स जी ब्रांच आहे यानी नेचर ऑफ हीट जे बारे में असां जेकॾहिं पढ़ूं था मोड ऑफ ट्रांसफॉर्मर जेको पढ़ूं था पिया इहे मुख़्तलिफ़ शयूं आहिनि जेके असां पढ़ूं था यानी असां ईअं खणी चऊं हीट जो मतिलबु त हिकु जॻह खां ॿी जॻह ते जेकी शइ ट्रांसफर थियनि थियूं इफेक्ट पए थो पियो हुनजो ओवरऑल हिन डेफिनेशन्स में जेको वठूं था पिया असांजे दिमाग़ में पहिरियों इहो सुवालु अचे थो मुख़्तसिर जेको आहे उहो असां चवंदासीं त इहा शइ असांजी आहे छा यानी हीट जेको आहे उहो फॉर्म ऑफ एनर्जी आहे इहा सपोज़ कयूं था इहा हीट मिले थी पई जेका ऐं उहो जेकी हीट ट्रांसफर थिए थी पई उहा छा में थी वञे पाणी आहे हिन बर्तन में ऐं उतो जेको थो असां ॾिठोसीं त उन जॻह ते जेको वाटर आहे उहो गरम थियो यानी इहा हिनजी छा आहे इहा नेचर आहे जेको ॿूटो जेको आहे असां पोखींदा आहियूं उहो वॾो थिए थो त उनजी उहा छा आहे नेचर आहे जेको असां वठूं था हवा आहे हवा हले थी ठीकु आहे त का शयूं उन ते लुॾनि थियूं मूव कनि थियूं त इहा हिनजी छा आहे असांजी नेचर आहे अचो त मोड ऑफ ट्रांसफॉर्मर त उहा असां ॾिठोसीं त हिन में टिनि तरीक़नि सां जेको आहे उहा ट्रांसफर्शन थींदी आहे हीट जी हिकिड़ो रेडिएशन कंडक्शन ऐं कन्वेक्शन जी यानी असां जॾहिं हीट ॾियूं था त उनजो आहे हाणे इन ते जेको इफेक्ट ऑफ हीट आहे उहो कीअं थो थिए लाज़मी जॾहिं असां हीट ॾियूं था त उहो पाणी जेको आहे उहो छा थो थिए गरम थो थिए यानी हीटअप जे हिसाब सां जेकी बि हिन जे भरिसां शयूं हूंदियूं उहे छा कंदियूं असांजूं उहे गरम थींदियूं यानी जेके बि थधी शइ असां अगरि गरम बाडी जे भरिसां रखंदासीं त उहा जेकी बाडी आहे उहा असांजी छा थी वेंदी उहा हीट ट्रांसफर थींदी वेंदी ऐं जेको ॿियो बर्तन हुन जे भरिसां पियो हूंदो उहो बि जेको आहे उन में जेकी बि शइ हूंदी उहा आहिस्ते आहिस्ते छा थी वेंदी स्लोली प्रोसेस में उहा बि गरम थींदी वेंदी आहे जीअं असां हिन प्रोसेस में ॾिसूं बि सही था हिन फिगर में असां ॾिसूं बि सही था
अहिड़े नमूने सां इहा हिकु जॻह खां ॿी जॻह ते जेकी आहे उहा हीट जेकी आहे उहा ट्रांसफर थी सघे थी। सिर्फ़ु इहो न आहे, जेकॾहिं असां हीट जी जेका राड खणूं था उनखे कंहिं शइ में ॾिसूं बाहि में विझंदासीं त लाज़मी आहे उतां बि जेको आहे असां वटि इहे शयूं मिलनि थियूं त बाबा कहिड़े नमूने सां हीट जेकी आहे उहा हिकु जॻह खां ॿिए जिस्म में जेकी आहे उहा दाख़िल थिए थी, यानी असां ईअं खणी चऊं था हीट जेकी आहे उन में शामिलु आहिनि। अचूं था साउंड जेका साउंड बि जीअं पहिरियों असां ब्रांचिस पढ़ी वियासीं, साउंड इज़ फॉर्म ऑफ एनर्जी आहे हिन जॻह ते बि। ऐं असां ॾिसंदासीं सपोज़ कयूं हुन जो बेस्ट जेको इहो हूंदो त का बि शइ वाइब्रेट कंदी आहे त साउंड प्रोड्यूस थींदो आहे। जीअं सपोज़ कयूं था त हीअ हिकिड़ी शख़्स आहे जंहिं मां आवाज़ु निकिरे थो वात मां त उन मां वेव पैदा थियनि थियूं। हाणे हीअ जेको वेव पैदा थियनि थियूं भई मीन्स लफ़्ज़ असांजी ज़बान वाइब्रेट करे रही आहे त मीन्स उहो वेव पैदा करे थी, तॾहिं असांजो साउंड जेको आहे हिकु जॻह खां ॿी जॻह ते वञे थो पियो। असां ॾिठोसीं त जेको वाइब्रेट थिए थो पियो त उन में असांजूं कुझु शयूं हूंदियूं, यानी असां चवंदासीं त साउंड खे जेको आहे उहो वाइब्रेशन जी जेकी आहे उहा मस्तु ज़रूरत आहे, मीडियम जी सख़्तु ज़रूरत हूंदी आहे। अगरि मीडियम न हुजे त असांजो जेको आवाज़ु आहे उहो हिकु जॻह खां ॿी जॻह ते ट्रांसफर नथो थी सघे। हाणे जेकॾहिं हुनजी डेफिनेशन पढ़णु चाहियूं त उहो त डील विद द फिज़िकल एस्पेक्ट ऑफ द साउंड एंड वेव द प्रोडक्शन्स आहे, प्रॉपर्टीज़ आहे ऐं उन जूं एप्लीकेशन्स जेके आहिनि उहे हिन जॻह ते मौजूदु आहिनि जेको असांखे हिन मिले थो। जेकॾहिं असां चऊं था त इहो बि साॻे नमूने सां जीअं असां पहिरियों पढ़ी वियासीं त हीट इज़ फॉर्म ऑफ एनर्जी आहे, त हिन जॻह ते असां चवंदासीं साउंड ऑफ जेको आहे उहो फॉर्म ऑफ एनर्जी आहे जेको असांखे मिले थो। हिते हिकिड़ो लफ़्ज़ आहे एक्सेप्ट ऑफ द साउंड, त उनजो मतिलबु कंहिं बि शइ जी हुन जो अहसासु थियणु आहे या एक्सेप्ट जो मक़सूद शइ जो हिसो जेको आहे उहो शइ असांखे मालूम करिणो आहे उन शइ खे। अचो त प्रोडक्शन्स ते जेकॾहिं हिन जी ॻाल्हि कंदासीं त उन में जेको आहे वाइब्रेशन आहे असांजे अची थी वञे भई का बि बॉडी वाइब्रेट कंदी त आवाज़ु जेको आहे प्रोड्यूस थी ईंदो। प्रॉपर्टीज़ आहे त उन में बि शयूं असां वटि मुख़्तलिफ़ प्रॉपर्टीज़ शामिलु हूंदियूं जेके उनखे ज़रूरत पवंदी आहे। एप्लीकेशन त असांखे हली हिकिड़ी मेन टॉपिक आहे जेके असां चवंदा आहियूं डॉपलर, जंहिंमें असांखे खोड़ सारियूं शयूं मिलंदियूं आहिनि। हिन जॻह ते जेकॾहिं असां एप्लीकेशन वठंदासीं त उहो वाटर आहे जेको असांखे आहे, त वाटर में जेको आहे शिप्स हूंदियूं उन कहिड़े नमूने सां असांखे जेको आहे उहा शिप जेको आहे उहा हिकु जॻह खां जेको आहे साउंड जेको आहे असांखे कीअं ॿुधण में अचे थो पियो, कहिड़े नमूने सां उहा शयूं असांखे मिले थो पियो, आवाज़ु जेको आहे उहो उन मुख़्तलिफ़ शयुनि जो असांखे हिन जो एक्सपेरिमेंट थिए थो पियो त उन में बि असांखे इहे शयूं मिलनि थियूं पियूं एप्लीकेशन जे हिसाब सां। साउंड जेको आहे उहो जेको आहे उन हिसाब सां त असांखे चवंदासीं त वाइब्रेशन मस्ट आहे। असां ॾिसंदा आहियूं त हिकु मीडियम खां ॿिए मीडियम में जॾहिं आवाज़ु हूंदो आहे त उहो नथो वञी सघे, यानी इन करे चऊं असां वटि छो त मीडियम जॾहिं असां लफ़्ज़ कढूं था त ॿिनि क़िस्मनि जो मीडियम हूंदो आहे, हिकिड़ो रेयर हूंदो आहे, ॿियो डेंसर हूंदो आहे। हाणे रेयर ऐं डेंसर लाज़मी आहे, हिकु मीडियम जी ज़रूरत पवंदी हूंदी घाटाईअ में, ॿियो जेको आहे छिटाईअ जी ज़रूरत पवंदी हूंदी। मां पहिरियों ज़िक्र करे चुको त एप्लीकेशन में जेकी आहे उहा मस्त हूंदी आहे, जीअं शिप हूंदी आहे त का बि सिर्फ़ु शिप ई न एनिमल्स जेके अंदरि रहनि थियूं, फिश रहनि थियूं त उनजो आवाज़ु जेको आहे उहो कीअं असां ॿुधी सघूं था पिया। अंदरि जेको आहे का शइ मूव करे थी त उनजो जेको आब्दुलकश थी उनजो आवाज़ु जेको आहे असां कीअं ॿुधी सघूं था या पहुचाए सघूं था, उहो बि जेको आहे हिन एप्लीकेशन्स में जेको आहे असां वटि हिकु जॻह खां ॿी जॻह ते वञी सघे थो। उन शयुनि में बि असां काउंटेबल इहा शइ मौजूदु हूंदियूं आहिनि जेको असां चवंदा आहियूं। यानी असां सिंपल खणी ईअं खणी चऊं साउंड जे हिसाब सां त असां वटि साउंड इज़ फॉर्म ऑफ एनर्जी आहे ऐं उन शइ खे अॻिते हलाइजे थो। नेक्स्ट जेकी आहे असां वटि आहे लाइट। लाइट हिकिड़ी वॾी जेकी आहे उहा टॉपिक आहे। हाणे लाइट जी जॾहिं असां ईंदासीं त अॻिते असां वटि चैप्टर्स बि हिन जो डिस्कस कंदासीं, पर सिंपल जेको आहे हिन जॻह ते असां हिते डिस्कस कयूं था। असां छा था कयूं हिन जॻह ते हिकिड़ो सोर्स वठूं था जंहिंखे असां लाइट सोर्स था चऊं। ठीकु आहे, उन में जेको आहे असांजो हिकिड़ो जेको आहे इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव आहे, उन हिसाब सां असां ॾिसंदासीं त इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव जेकी आहे उहा कहिड़े नमूने सां मूव करे थी। हाणे असांखे ख़बर आहे त लाइट जेकी आहे उहा फॉर्म ऑफ एनर्जी आहे। हाणे हिन में जेको असां ॾिसंदासीं लाइट जेकी आहे उनजी डेफिनेशन जेकी आहे इट इज़ द स्टडी ऑफ फिज़िकल एब्सेप्ट ऑफ लाइट आहे एंड प्रॉपर्टीज़ आहे, कहिड़े नमूने सां वर्किंग करे थी ऐं उनजो यूज़ जेको ऑप्टिकल इंस्ट्रूमेंट में आहे उहो असांखे कीअं आहे। जेकॾहिं असां चऊं त प्रॉपर्टीज़ उनजी वठंदासीं त लाज़मी लाइट जेकी हूंदी आहे उहा छा में वेंदी आहे, स्ट्रेट लाइन में वेंदी आहे, मूव कंदी वेंदी आहे। या ईअं खणी चऊं त स्पीड ऑफ लाइट जेकी आहे उहा वाटर में जेकी आहे उहा घटि आहे ऐं ॿाहिरि जेकी आहे हुन में वधीक आहे, उहा शइ असां चवंदासीं उन में आहे। वर्किंग जेकॾहिं असां ॾिसंदासीं त वर्किंग जेकी आहे उहा मुख़्तलिफ़ हूंदी आहे। सपोज़ कयूं जीअं असां ॾे की तस्वीर में जेकी आहे उहा ॾिनल आहे माइक्रोस्कोप जी सूरत में।
हाणे माइक्रोस्कोप मीन्स ऑप्टिक्स उन में जेकी आहे असांखे लाइट जी ज़रूरत ज़रूरु इस्तेमालु करणी पवंदी आहे, अदरवाइज़ असांखे का बि शइ जेकी आहे नंढी शइ जेको आहे वॾो करे पेश करिणो हूंदो आहे, छो त हिन में मैग्नीफाइड ग्लासिस लॻियलु हूंदो आहे। जीअं तव्हां तस्वीर में ॾिसी रहिया आहियो त असांखे नंढी शइ खां वॾो शइ या वॾी शइ खे नंढो करे पेश कयो वेंदो आहे। इहा शइ असांखे मालूम नथा करे सघूं जेसीं ताईं इहा लाइट जेकी आहे उहा न आहे। असांखे ख़बर आहे त जेको असांखे रेयर में लाइट जी स्पीड हूंदी आहे उहा वधीक हूंदी आहे ऐं डेंसर में जेकी हूंदी आहे उहा घटि हूंदी आहे। हिकु मीडियम खां ॿिए मीडियम में जॾहिं लाइट वेंदी आहे, यानी जेके असां चऊं था ग्लासिस, त उन में छा हूंदो आहे, लाइट जेकी आहे उहा थोरी मुड़ी वेंदी आहे, बेंड थी वेंदी आहे, जेको असां लाइट में इहा शइ मौजूदु हूंदी आहे जेका की असांखे ॿुधाए। नेक्स्ट हलंदासीं असांजी जेकी इलेक्ट्रिसिटी ऐं मैकेनिज़म, ॿिन्ही जो पाण में रिलेशन आहे इलेक्ट्रिसिटी ऐं मैकेनिज़म जो, जेको असां वठूं था पिया। हाणे जॾहिं असां इलेक्ट्रिसिटी जी डेफिनेशन पढ़ंदासीं त हुन में इहो शइ छा आहे त इट इज़ द स्टडी ऑफ चार्ज एट रेस्ट, यानी चार्ज जेकी हुजे रेस्ट में हुजे ऐं इन मोशन या हुनजे मोशन्स में हुजे, यानी इन मतिलबु आहे त हुन में जेकी इलेक्ट्रॉन्स जी मोशन आहे उहो बि असांखे काउंट करिणो आहे, या हुनजो इफेक्ट आहे देयर इफेक्ट एंड देयर रिलेशनशिप विथ अ मैकेनिज़म, यानी उन ॿिनि शयुनि जो जंहिं जॻह ते इलेक्ट्रिसिटी हूंदी त उन जॻह ते मैकेनिज़म जो ज़रूरु किरदारु हूंदो जेको असांखे मिले थो पियो हिन जॻह ते। अचूं था चार्ज पहिरियों वठूं त चार्ज प्रोड्यूस कीअं थी थिए, त चार्ज असां ॾिसंदा आहियूं त सिंपल ॿुधायूं त कंहिं ॿिनि शयुनि जे रब थियण सां चार्ज थींदी आहे। चऊं त हितां जेको आहे असांजी बैटरी आहे उतां हिकिड़ो करंट फ्लो थिए थो पियो, इहो बल्ब ॿरे थो, बल्ब खां बाद में जेको आहे करंट चपा हलणु शुरू थिए थो। को बि करंट उनखे हलण जे लाइ जेको मेन शइ जो किरदारु हूंदो आहे उनखे असां चवंदा आहियूं ड्रिफ्ट वेलासिटी, ठीकु आहे। हिन जॻह ते इन डायग्राम में असां इहो ॿुधाइण था चाहियूं त कहिड़े नमूने सां जेको आहे इहो करंट जेको आहे उहो फ्लो थिए थो ऐं इहो बल्ब जेको आहे इहो ॿरे थो। इहो शइ जेकी आहे इहो जेको आहे इनखे असां छा चवंदासीं, इलेक्ट्रिसिटी, यानी इहो करंट जेको आहे फ्लो थियो तॾहिं असांखे इहा शइ मिले थी। अॻिते ईंदासीं त इन में असांखे हिकिड़ो ॿियो जुमिलो लिखियलु आहे, एंड देयर रिलेशनशिप, कंहिंजे तरह मां रिलेशनशिप आहे विथ अ मैकेनिज़म। हाणे चऊं था मैकेनिज़म त आहे, उहो कहिड़े नमूने सां मैकेनिज़म आहे, असां ॾिठोसीं मैकेनिज़म जेको आहे को बि मैग्नेट असां खणंदासीं त उनजी प्रॉपर्टीज़ में जेकॾहिं असां वेंदासीं त उनजी अट्रैक्शन बि आहे त रिपल्शन बि आहे। हाणे जेकॾहिं अट्रैक्शन बि आहे ऐं रिपल्शन बि आहे त हिन जॻह ते जेकॾहिं असां ॾिसूं मैकेनिज़म त प्रॉपर्टीज़ ऑफ मैग्नेट इज़ कॉल्ड मैकेनिज़म। सो असां चवंदासीं त को बि करंट जॾहिं कंहिं बि वायर मां हले थो त कंडक्टर मां हले थो त उते जेको वायर में करंट जॾहिं हलणु शुरू थो थिए त उते हिकिड़ो सर्किल्स में आहे। जीअं सपोज़ कयो त हिन में हिकिड़ी वायर ॾिनी पई आहे ऐं वायर जेकी आहे उन मां करंट हले थो पियो ऐं उन में ॾिसोसीं त जीअं ई करंट हले थो त उते असांजी मैग्नेटिक फील्ड ठहे थी, उहा सर्किल फॉर्म में आहे। यानी जॾहिं असां चवंदासीं सर्किल फॉर्म में आहे त इहा शइ जेकी आहे उहा छा आहे, मैग्नेटिक फील्ड आहे। उनजो असरु आहे इन वायर जो, चवंदा आहियूं त इनजो केतिरो असरु आहे, इन असर तहत कंहिं बि शइ खे उहो अट्रैक्ट करे सघे थी पई, तॾहिं असांखे इहे चवंदा आहियूं त हीअ शइ जेको आहे करंट हले थो। हाणे हिते जेकी आहे इलेक्ट्रिक फील्ड न हूंदी आहे, सिर्फ़ु हुन में मैग्नेटिक फील्ड जो किरदारु हूंदो आहे, जेको हूंदो बि छा आहे सर्किल में आहे। लो क्लासिस में असां इहो पढ़ी आया आहियूं त जेको को बि असां जेको आहे उन में मुख़्तलिफ़ शयुनि जा एग्ज़ाम्पल्स उते पढ़ी आया आहियूं। अचूं था असां एटॉमिक फिज़िक्स। हाणे जॾहिं एटॉमिक फिज़िक्स आहे त माना असां हिते अंडरस्टूड आहे, सम्झी वेंदासीं त जेको डिस्कस कंदासीं उहो छा ते हूंदो, एटम्स कंदासीं। हाणे एटम जेको आहे दुनिया जो नंढे में नंढो पार्टिकल्स आहे जेको असां वठूं था, उन जी डेफिनेशन जेकॾहिं वठूं था त पोइ छा, इट इज़ स्टडी ऑफ स्ट्रक्चर एंड प्रॉपर्टीज़ ऑफ एटम्स। हाणे हिते जेको इहो फिगर में आहे इहो एटम आहे, उन चो था जेके इलेक्ट्रॉन्स प्रोटॉन्स इहे जेके आहिनि, प्रोटॉन्स न्यूक्लियस में आहिनि, पर इहे जेके असां वटि मुख़्तलिफ़ शयूं असां वटि आहिनि उहे नोट कनि था पिया ऐं इन शइ खे डिफाइन कनि। इन वांगुरु न्यूक्लियर फिज़िक्स मीन्स न्यूक्लियर जेकॾहिं असां वटि मीन्स न्यूक्लियस में इन डेफिनेशन पढ़ंदासीं त इट डील्स विथ द प्रॉपर्टीज़ एंड बिहेवियर ऑफ न्यूक्लियर, यानी कंहिंजी प्रॉपर्टीज़ ऐं बिहेवियर न्यूक्लियर जो, एंड द पार्टिकल्स विद इन द न्यूक्लियर, यानी जेको न्यूक्लियर आहे उनजे जेको पार्टिकल्स आहिनि उनजी स्टडी खे असां छा चवंदा आहियूं, इनखे चवंदा आहियूं न्यूक्लियर फिज़िक्स। उमेद इहा आहे त असां सम्झंदा वेंदा हूंदो इन शइ खे त कहिड़े नमूने सां हिन जो मख़सूस जेको आहे इहा शइ हले थी। जीअं हिन में असां हिकिड़ो बॉल्स जी सूरत में खणी असां चऊं त उन में हिकिड़ो रेड ऐं जेको आहे ब्लू जेको आहे उहे कलर्स ॾिनल आहिनि, त उन सूरत में असांखे इहे शयूं मिलनि थियूं। नेक्स्ट जेकी आहे उहा आहे प्लाज़्मा फिज़िक्स। हाणे जॾहिं असां प्लाज़्मा फिज़िक्स असां ॾिसंदासीं त उन में चवंदासीं इट इज़ स्टडी ऑफ प्रोडक्शंस प्रॉपर्टीज़ ऑफ आयनिक स्टेट ऑफ मैटर। हाणे फोर्थ ऑफ स्टेट मैटर्स में असां काउंट कंदा आहियूं प्लाज़्मा खे, जीअं सॉलिड आहे, लिक्विड आहे, गैसिस आहे। त चौथी जेकी आहे स्टेट ऑफ मैटर जेकी आहे उहा असांजी छा आहे, उहा आहे प्लाज़्मा।
हाणे इहे जेके असां वटि मिले थी उहा स्टार ते या कुझु ॿिनि शयुनि ते बि असांखे मिले थी जेकी असां काउंट कयूं था पिया। हाणे इहे मुख़्तलिफ़ जेके आहिनि उन जूं शयूं असांखे स्टडीज़ जेके आहिनि उहा असां वटि हिन जॻह ते मौजूदु आहे जेके आहे। जीअं सपोज़ कयो गैसिस में जेको आहे उहा आयनिक जेके शयूं आहिनि उहे असांखे नज़र न ईंदियूं आहिनि, उहे शयूं हिन में मौजूदु आहिनि। अचूं था नेक्स्ट ते जियो फिज़िक्स आहे। जियो फिज़िक्स माना असां चऊं था स्टडी एंड इंटरनल जेको आहे स्ट्रक्चर ऑफ जेको आहे अर्थ जे बारे में, जीअं हिन में क्रस्ट आहे, मर्स आहे, ओवर जेको आहे आउटर कोर आहे, इनर कोर आहे। हाणे इन शइ खे जेको आहे असां चवंदासीं। थैंक यू वेरी मच।